मास्टर साहब, कबो कबो तोहार दिमाग छक्का पंजा खेलेला। मास्टर साहब बड़ा बढ़िया गीत बजौलन। कोनो दुल्हन का दुल्हा बड़ा फराडिया किस्म का रहल। फराडिया? हाँ, वो कोनो बात कह दे तो वो बात पे तुले ना, वो हमेशा झूठ बोले के काम करे। तो यही गर्मी में मेहरारू बड़ी परेशान भई, अपने मर्द से कलश की है जी एक काम करी, एगो एसी लिया के दे दे। कहा एसी? फिर कहला सोचा एसी ना हो तो कूलर एगो लिया के दे दा। वही का मर्दाना न रहने हो हे करत हुआ। ये फराडिया है यो। कागा पंखा कूलर ना सपरत एगो पंखा लिया के दे दा। कल ममऊ जो तू है कैले हुआ इ तोहार होकड़ब निकली साँझ के, जब अइबा खाए बदे न खाए बदे ना हो है, जब सुते बदे अइबा। कल जब अइबा खाए बदे घर में तब तो हम बताई। अब वही लगले हेकड़ के तो के हम खूब खियाई बा, तू खइहा। ये देखी मास्टर साहब बड़ा बढ़िया गीत बजौलन। कौन गीत रहल मालिक? हम तो नैहर राहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। मर्दा कलश सरे पागल औरत, तो का पता बा एसी लेके का करबू? जौन मजा देसी में बा तो एसी में कबो ना मिली। और सही भी बा, देखी प्राकृतिक का नेचुरल हवा मिल जाए, बढ़िया घाम मिल जाए, हर चीज के इंसान के जिंदगी में जरूरत बा। कहत बा मर्द का जवन मजा मिली एसी ना कूलरिया में, मजा मिली नहीं एसी कूलरिया में, हाँ कूलरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में। रानी जवन मजा पूरबी बयरिया में। कालस की सुना हमार बात, हमके बहकावा मत। आई मेहरारू बतावत बा एगो बात और कहलस। का कहलस हो? जाड़ा में सुतत रही चालू के हीटर, गर्मी में पियत रही ठंडा दूध लीटर। कजुआ बादाम रखे पेटी में, हाँ हाँ पेटी में, ये देह जरी जाता हम खेती